वो सम्राठो चौधरी कहले रहे कि कौन नचनिया बजनिया के हाँ आज एक बापे के नाम शकुनी हो इन्ने के बात उन्ने कहला उन्ने के बात उन्ने कहला लालू यादव ना रहता नु तो सम्राट के एगो टेढ़ का केसवो ना जाने जेकरा जुबान के ठीक नहीं खे उ कान नेता बनी का अधिकारी बनी लालू यादव होई देखे सुमित बाबा नीतीश कुमार लोग कहेला आरजेडी के अब गीत सुने के चाहता नहीं कमेटी के भाई लोग तब तनी हमार बात सुनी लोग कहेला कि लालू यादव परिवारवाद करता रहन ना गलत बात बा परिवारवाद बीजेपी से बेसी कोनो पार्टी में नहीं के हो लालू यादव दही चिवड़ा खियलन नीतीश कुमार जी जब महागठबंधन के साथ चुनाव लड़लन अपना बेटा तेजस्वी यादव के चाहतन तो वही दिन मुख्यमंत्री बना देतन लेकिन आदरणीय लालू प्रसाद यादव जी नीतीश कुमार जी के दही चिवड़ा खिया के मुख्यमंत्री बना दिलन हई शकुनी चौधरी के बेटा एक आदमी वन सम्राट चौधरी हई कहलन का कि मुरेठा उस दिन खोलेंगे जिस दिन नीतीश कुमार मुख्यमंत्री से बैठ जाएंगे अब मुख्यमंत्री बढ़ले बा अब गइलन कोबी बेचे अब मुरेठा खोल देलन विरोधी लोग पूक पूक करत बा छपरा में केहू छपरा में अभी आरजेडी के विधायक जीतल ना रहल बीजेपी के लोग जीते ना दिले रहल आदरणीय रणधीर कुमार सिंह जी इतना बड़का परिवार साम्राज्य के आदमी के लोग हरा देने रहे आरजेडी से लेकिन उ बन्ही के खेसारी लाल यादव तूरे खातिर आ गइल बा अब की उतना वोट से ना 30-35 कारण की राखियो गुप्ता खेसारी के काम करता है दाल के टूटल दही संहारी आ सबके हे खेसरिये मारी खातिर एगो गीत रही हमारा दुसाद के चमार के नुनिया के बीन के मलाह के मुसहर के डोम के अहिर के लालू यादव रास्ता देखौलन दूजी अम्बेडकर अब आज कोई धनिक हो जावा लालू यादव के गाड़ी दे ओकरा पिलुआ पड़ी जैसे पिलुआ सबसे पहले सम्राट चाचा के पड़ी उनकर बाबूजी लालू यादव में रहत रहन आज लालू यादव को गाड़ी दे अरे गरीब लको दे लगले लानावा तो साचो भागवानावा हवनेरा भोला राजनीतिक के बात होई तो सच बात खुल के बोलो चाहे प्रोग्राम कोई हमार करवाओ चाहे मत करवाओ डेरा के आरजेडी के तू गीत मत गावो खोल के गावो केहू कुछ ना करी कारण कि हमरो एगो वोट जाला तो हमरो अधिकार बा तोहरो अधिकार लालू यादव देश के रत्नवा नेता में महानावा बरनेरा हवन गरीब ला भगवानवा हवन गरीब ला भगवानवा नेता में महानावा बरनेरा
मंच बा संरक्षक हमारा पप्पू यादव जी, अध्यक्ष ये गीत रिकॉर्ड होता, अध्यक्ष राजू कुमार जी, कोषाध्यक्ष अरुण कुमार जी, उपाध्यक्ष विजय यादव जी, उप अध्यक्ष अजय कुमार जी, सचिव सुनील जी, उप सचिव अजय जी, उप सचिव राजन जी, लोक गायक अरुण अलबेला भोला भंडारी जी। गीत के भाव लालू यादव इंटरनेशनल नेता, इंटरनेशनल नेता लालू यादव विदेश में जय गैरनी मॉरिशस काहे प्यास लोग जरेला हमरा से भोला। दूरदर्शन आकाशवाणी आज तक न्यूज 18 राज के सरकारी गायक आज लालू जी के कृपा बात, तब ये पासवान का बेटा आरजेडी का झंडा ढोता है। जितना इज्जत आज दुगोला जवन प्रोग्राम बा, आज जादो समाज अगर करावल छोड़ देवे तो आधा ब्यास के फोफी के दुकान करे के पड़ जाए। आवाज पर बोला के लालू यादव आ गीत सुन ले। 6 घंटा बिहार के सब नेता मंत्री लोग रहे, दिल धन हो गए। आ उनके कृपा हुई तो गरखा विधानसभा से 2030 में एक बेर में फाइनल लॉन्ड्रेन से केहू नहीं कोई न सुजवन को के देखवले आरे छापरा से खेसारी के टिकट भेजवले। सुमित बाबा केहू नहीं कोई न सुजवन जन सुराग पलायन बन करो कहता रह। इनकर खर्चा कहां से आवता, जेकर के सलाह देले बारन प्रशांत किशोर, ई लोग का तो खर्चा देवता। अच्छा जन सुराग के पूरा हल्ला बानू, पूरे 243 सीट पर लड़ता रहनु, फुसुक ठसा के 1 2 3 4 फुसुक ठसा ना तो लंटेनिए आई। हम अपन अनुभव कहता ई गरजत आरन बरसत नहीं ख केहू नहीं कोई न सुजवन को के देखवले ज्यादा खेसारी के विधायक बनवले। अमनौर में लंटेन बा 3 नंबर पर, ओकरा के 1 नंबर पर लियावे के बा। छपरा में 2 नंबर पर खेसारी भैया 1 नंबर पर लिया। 2 नंबर पर बटन दबाई है तेजस्वी के सीए खेसारी के जीत है। लगावे गनवा पसवानवा ई पसवानवा अरुण होला लगावे गनवा अरे लालू के दीवानावा अरे बादेरा 3 गो ले ला भैया 3 गो ए बबुआ अरे खेसारी पर हम अब किरछा परा में नाम आवा हे त जनता सब संघावा अरे बारने हेडिंग चली सुमित बाबा चैनल पर हमार चली भिखारी बाबा गौले रहला सीताराम कहना तो काम
दो आदमी के नाम भाई हमनी के अपन नहीं की कहत, अभी हमनी के सीखत नहीं। भिखारी के बाद में खेसारी भाई के सीताराम कह ना तो ए मोदी जी काम गड़बड़ लग छापरा में भिखारी के बाद है खेसारी लालवा अलवा भिखारी के बाद अब खेसारी लालवा अलवा भिखारी के बाद में दादा भिखारी के बाद में भिखारी के बाद में खेसारी लालवा अलवा आया नीतीश चाचा अब किर बिहार से तोहर गोलवा अब किर बिहार से तोहर गोलवा छापरा में भैया खेसारी लालवा अलवा छापरा भैया खेसारी लालवा प्रेम से बोल दी छठी मैया लालू यादव तेजस्वी भैया की जय। अब एक ताल भाई से सुन ली सब गीत एगो हाँ एक गीत तनी भैया लोग के बाद एक गीत के बाद एगो गीत से कोनो सील के कोनो नई न खई की हई से होखता हौ से होखता। एकरा बाद हमार प्रोग्राम अंतिम ताल रही। अब भाई से आप सब सेवा एक ताल सुन ले, फिर आज धराहरा में प्रोग्राम हमारा मनीष हलचल के बाद ये न धराहरा है अब फिर परसों संतोष सिंह के जोरे फिर बगले में बाटे पचरुखी में 3-4 दिन अब नहीं रहे के बाद सुमित बाबा भाई धराहरा